हो। आज के तारीख, आज 11 अगस्त हे और 10 बज के 33 मिनट हो चुके हे। तो जल्दी जल्दी आओ लाइव में, आज पूरा बता दो। काली तोर चेहरा ला लग झिन ककरो। माही यादव, हाय माही। मेरा 50 सब्सक्राइबर हो गया, तो कैसे चलाऊं? वहाँ ऑप्शन रथे, यूट्यूब खोलबे ना तो होम स्क्रीन बताथे, मतलब पाँच ठो ऑप्शन रथे ना, तो पांचवा नंबर में यूट्यूब के, मतलब यूट्यूब में जा सकथस ना, यूट्यूब के लोगो रथे। और जहाँ से ना यूट्यूब में वीडियो अपलोड करथे ना, वीडियो अपलोड करथे, वहाँ पे प्लस के ऑप्शन हे, प्लस के, वहाँ पे जाबे, वीडियो अपलोड और शॉर्ट और का रहिस लाइव और का रहिस पोस्ट रहिस शायद ना। तो लाइव वाले ऑप्शन ला क्लिक करबे, लाइव में जाबे, फिर पब्लिक के ऑप्शन में ही पब्लिक, अनलिस्टेड और प्राइवेट, तो पब्लिक ला क्लिक करबे और सीधा अपलोड। लोकेशन भी डाल सकथस, छत्तीसगढ़ के लोकेशन, और कितना टाइम लाइव आबे ओला भी सेट कर सकथस, लाइव टाइमिंग बताए रथे वहाँ पे। मैं वो सब ज़्यादा नहीं करूँ, सीधा पब्लिक करता हूँ और सीधा लाइव आता हूँ। खिलेंद्र वर्मा, हाय दीदी कहाथे, हाय भाई। सूरज, गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग भाई। सीधा ना वहाँ पे ना पब्लिक के क्लिक करबे, लोकेशन भी नहीं डालबे तब भी ठीक है। लोकेशन भी डालबे ना छत्तीसगढ़ के, तब भी से बाहर के मन देखथे, वो नाम मात्र रथे। तो वैसे करबे, सिर्फ पब्लिक करके लाइव आबे। और बताओ, बाकी झन के नाश्ता हो गिस? बता माही, हाव कहाथे। ज़्यादा सेट करबे ना, मतलब ओमे टाइमिंग भी दे रहिथे ना, कितना टाइम लाइव आबे ना ओमे, ओला भी ये कर सकथस। CGPS new information, good morning कहाथे, गुड मॉर्निंग भाई, कहाँ से हो आप मन? बाकी झन लाइक सब्सक्राइब करो, लाइक नहीं करे हो कोई भी, लाइक करो। 32 झन देखत हो, जल्दी लाइक करो, सब्सक्राइब करो। आपका नाश्ता हो गया? हाँ, मोर नाश्ता हो गया, मैं खा डरे हूँ, मोर पापा नहीं खाए, मोर पापा के इंतजार करत रहूँ। लाइक कर दिया हूँ। Thank you भाई, ओपी बाबर वाईटी, thank you. बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो। सरगुजा से, बहुत दिन बाद सुने हो। संतोष यादव, हाय, सबके welcome है, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। दीदी, आपका क्या नाम है? मुस्कान निषाद। निषाद। देवेंद्र, हाय जी कहाथे, हाय भाई, कहाँ से हो बताओ, और सब्सक्राइब कर जाओ, लाइक भी करो। करण कुमार, सबके welcome है जितना नया आत हो। उदेश्वर सिंह, हाय दी कहाथे, हाय भाई। गीता, हाय दी कहाथे, हाय। मैं छत्तीसगढ़ के हूँ भाई। संकेश्वर, सबला हाय। मेरा नाम टेस्टी है, आपकी मम्मी का क्या नाम है? सरिता निषाद। कहाँ से हो? भिलाई छत्तीसगढ़ से हूँ देवेंद्र भाई, आप मन कहाँ से हो बताओ। पप्पू कुमार ऑफिशियल 1122, हमें भी welcome कर दीजिए कहाथे, welcome है सबके। रितेश यादव, गुड मॉर्निंग भाई। अभी आओ, राधे राधे रितेश। रोहन यादव, छत्तीसगढ़ में कहाँ से? छत्तीसगढ़ भिलाई से, दुर्ग जिला। यामिनी हाय, आप कहाँ से हो? छत्तीसगढ़ दुर्ग जिला भिलाई से हूँ। राजा राम भाई हाय, का साग खाए हस? मनोज पूछत हे। हमर यहाँ बने भिंडी भुंजिया। हाय, गुड मॉर्निंग ओम प्रकाश, सब लोग गुड मॉर्निंग। संकेश्वर कुमार, मैं अंबिकापुर से हूँ कहाथे। Welcome है भाई, स्वागत है आप मन के। मैंने सरिता जी, सरिता मोर मम्मी के नाम। राम राम भाई। भुड़ेश्वर सिंह, आप मुझे छत्तीसगढ़ी बोलना सिखाएंगे दी कहाथे। आप मन सुनत रहो, आप मन ला छत्तीसगढ़ी आ जी, समझ आ जी, मतलब कमेंट ला भी देखहूँ और बोलत हूँ ला भी। तो हाय, गुड मॉर्निंग सबला। आपकी शादी हो गया है? हाँ। सीजी देव ब्लॉग, प्रणाम दी कहाथे, खुश रहो भाई। राज, हाय दीदी कहाथे, हाय। लाइक कर दिए हैं कहा, सब्सक्राइब भी करो और जल्दी जल्दी लाइक भी करो। मनीष, हाँ, मोरो होगे कहाथे। आप क्या कर रही हो? कुछ नहीं करत हूँ भाई राज। छत्तीसगढ़ कौन सा सिटी? भिलाई, दुर्ग जिला पड़थे। और धान लगाबे ता मुस्कान कहाथे, कतना रुपया रोजी देबे भाई? और वैसे मोला लगाए ल नहीं आए, पता नहीं का हो। Hello dear, how are you कहाथे। ठीक ठाक हन भाई हमन तो। अभी तक लाइव आ गया हूँ, पता नहीं कैसे होई मोर दिन हा और दिमाग हा, कैसे कैसे कमेंट आई पता नहीं। हेमू, गुड मॉर्निंग भाई। हेलो, 250। नहीं भाई, रहन दे, मोला आए नहीं रोपा लगाए, कुछ लगाए नहीं आए खेत खार के। कहाँ से हो बोलत, मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। गुड मॉर्निंग कीर्तु पटेल। लाइव वीडियो देखने का वजह दी? लाइव वीडियो मोर वॉच टाइम कंप्लीट होई करके आऊँ भाई, और मोर सब्सक्राइबर मन से बात करे बर। सीजी देव ब्लॉग, आपको अक्की कुलदीप के हॉटस्पॉट व्हाट्सअप स्टेटस में देखा था आज, रियलिटी में कहाँ से हो दीदी कहाथे। अक्की कुलदीप कहाँ स्टेटस रखे रहिसे भाई, कौन से गाँव का हो आप मन बताओ, मैं तो भिलाई के हरों। सीजी देव बताओ कौन गाँव के। प्रदीप, हाय भाई, का हुआ रे? वो बांस ला खुश रहो। भिलाई में कौन कहाथे? भिलाई में नहीं बता सकों भाई, मोरो दुर्ग हरे कहाथे। विमल कुमार, का मिलथे दिन भर ऑनलाइन रह के तोला? आप मन ला का मिलथे भाई ऐसे कमेंट करे से? गोकुल निषाद, 50 कहाथे। का 50? भिलाई में कहाँ से हो? भिलाई में नहीं बता सकों। गुड मॉर्निंग प्रदीप। खाना खा डरे हूँ, रोटी खा हूँ। सीख खेती किसानी कहाथे विमल भाई, पता नहीं भाई कब सीखबो। अहिवारा से, अहिवारा के हरों कहाथे। हाँ, सुने बस हो। मोर माँ के नानी गाँव। भारत राजपूत, आप मन जा सकथो लाइव से। विमल भाई, मैं पढ़ाई भी करत हूँ और यूट्यूब भी चलात हूँ। मोर घर वाले मन ला दिक्कत नहीं है, आप मन भी दिक्कत मत पालो। क्या सब्जी क्यूट सिस्टर? का बनी? भिंडी। भिलाई में कौन मेर कहाथे? भिलाई में नहीं बता सकों भाई मनोज। सीजी पंथी सॉन्ग, वाह। दीदी झुमका पहिन बढ़िया लगबे। नहीं भाई, मोला यही ठीक लगथे। झुमका सबसे ना कान खराब हो जाथे। जय जोहार दीदी कहाथे अरुण, जय जोहार भाई। विमल कुमार भाई, आप मन ला का दिक्कत होथे? यहाँ जवाब दे बर हमन बैठे हन, जो गलत कमेंट करही ओकर तो सुन के नहीं रहन, तो गलत जवाब के गलत कमेंट देबो हमन, मतलब जवाब देबो। हिंदी। पवेंद्र, हाँ भाई। विमल भाई, जो गलत कमेंट करही ना, ओकर जवाब दे बर मैं हूँ। और लाइव में बहुत झन देखत मोर सब्सक्राइबर मन, ओमन जवाब देथे, आप मन टेंशन मत लो। मोर मम्मा कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। जय श्री राम दीदी कहाथे। जय श्री राम भाई राजेश ध्रुव। जय जोहार दीदी कहाथे अमित निषाद। जय जोहार भाई। आपको रोपा लगाने नहीं आता? नहीं आए भाई, रोपा लगाने नहीं आए ना, खेत खार के कुछ काम करे नहीं आए। रजनी। जय श्री राम दीदी कहाथे। जय श्री राम भाई समीर चौहान। जय जोहार संतू। सीजी गाना सुना ना दीदी कहाथे। नहीं आए भाई मोला। आप मन ना सुनना है ना, तो मैं हा जस्ट लाइव आए हूँ ना, तो गात रहूँ, तो आप मन ना लाइव ऑफ होही ना, तो देख लू, ठीक है, एला अपलोड करहूँ ये वाले ता। वरुण कुमार, तोर कहीं बूता नहीं है का? हाँ भाई, मोर काम बूता सब हो गे, ते अभी तक नहाए नहीं होवे, मैं नहा धो के काम बूता करके बैठे हूँ। उपासना, कहाँ से हो दीदी बोलत हे? मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो बताओ। भिलाई टैग लगा दो पीछे में कहाथे, वाह, फेमस हो तब लगाओ। यूपी से हो या बिहार से? छत्तीसगढ़ से हूँ। संतू भाई नहीं, वो सब ढीमर में होथे, हमर में नहीं हो। जय सतनाम नोनी कहाथे, जय सतनाम भाई। हौरिल कुमार टंडन, जय श्री राम दी कहाथे, जय श्री राम तन्नू। राजा निषाद, माइंड में मत ले दीदी काकरो बात ला, काकरो बात ला माइंड में नहीं लो। जो गलत कमेंट करथे, वो जवाब देथों कि वो वापिस मत आ सके, एकर लिए दे लगथे जवाब। डिग्गू ध्रुव, राधे राधे बहन कहाथे, राधे राधे भाई। क्या कर रही हो दीदी कहाथे उपासना। कुछ नहीं बहनी, बैठे हूँ, काम बूता हो गिस त बैठे हूँ लाइव में। जय श्री राम भानु साहू, देवलाल, हाय। बहुत ब्यूटी दिखथस दीदी कहाथे मोटी साहू, thank you. मोर माँ ला लाइव में ला ना कहाथे। मोर माँ, हाँ, पता नहीं, बाहर में शायद दादी आए हे ना, तो दादी से बात करथे। देवा सीजी स्टेटस 08, हाय कहाथे, हाय भाई। अशोक, का लिखत हो? खाना खा लिया है क्या दीदी कहाथे तन्नू। हाँ, नहीं, रोटी सब्जी खा हूँ। और सब बने बने बहन कहाथे। हाँ भाई, बने बने। टिग्गू, विक्की, हाय। खाना हो गया दीदी कहाथे। खाना नहीं, रोटी खा हाँ, रोटी सब्जी। हेलो दीदी कहाथे उर्मिला साहू व्लॉग्स। हेलो। बुला ना, मैं कैसे चिल्लाऊं? अब देखी भी नहीं यहाँ। माँ, ए मम्मा, पता नहीं भाई, मम्मा, पता नहीं, सामने वाले घर में बैठे, देखना यहाँ से दिखत। जल्दी आना, आ बुला रहे हैं तेरे को। मोबाइल के लिए नहीं, तेरे को बुला रहे हैं। आथे। सबला हाय, हेलो, सबला जय जोहार, जय श्री राम दीदी कहाथे, जय श्री राम भाई। का सब्जी खाए दीदी कहाथे? भिंडी। हेमू पूछ रहा है तेरे को, जल्दी से बुला बोलथे। आगे मोर मम्मी हे, मिलात हूँ। बाहर में बैठे रहिसे, सामने वाले घर में। लेना ना, बुला रहे हैं सब लोग। कौन? सीजी हे मोए दे आगे माहा। का गोत्र दिखथस जी कहाथे। बूढ़ा झन। ए दे। बोलना जय जोहार। जय जोहार संगवारी हो। सब झन खुश रहो, सब झन स्वस्थ रहो, मस्त रहो। भिलाई में कहाँ से हस दीदी कहाथे, भिलाई में नहीं बता सकों। उर्मिला साहू, जय माता दी कहाथे। जय माता दी। हेलो मम्मी, क्या सब्जी? भिंडी। भिंडी हे, अभी दाल चावल बनाहूँ, आज बनाए नहीं हूँ। छोटे लइका देखे ल गे रहे। लइका पाए बर गे रहिस हे सामने वाले घर में। कहाँ से हो आप दीदी कहाथे, मैं भिलाई से हूँ। मम्मी जी को प्रणाम कहाथे। खुश रहो। सब झन राखी म आहू, जितना मुस्कान के भाई हो, सब आहू। अउ बेटी मन भी आहू, बेटा मन भी आहू, ठीक है। आपका शादी हो गया है क्या दी पूछत, बता मम्मी, मोर शादी होए कि नहीं होए? नी होए हे, लड़का आही तब करबो, अच्छा ले काम धाम करइया। जय जोहार माता राम कहाथे। जय जोहार। सब बने बने माँ जी कहाथे। हव, सब बने बने। जा। ज्यादा टाइम नहीं बैठो, जाओ जाओ करत रहिस। रांधो नहीं का? हाँ, ठीक है। सो गया वो मिष्टी। हाँ, पोछा तो है। बता, ते तो चूड़ी पहिने हस दी कहाथे। आप मन ना, मैं एक ठो ब्लॉग डाले रहूँ सगाई वाले कि मोर सगाई होहे कि नहीं होहे, ऐसे करके मोर कमेंट करत रहिस बहुत ज़्यादा कि सगाई हो गई तोर, ऐसे करके। तो मैं ओमे रीजन बताए रहूँ कि मैं चूड़ी काबर पहने रहूँ, तो आप मन देखू। तीजा लगे बर आबो कहाथे मनोज। हाँ भाई, कहाँ से हैं आप कहाथे, मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो? रक्षाबंधन में आ रहे हैं बहन कहाथे। हाँ भाई, welcome है। बताओ, कैसे लगिस मोर मम्मी से बात करे हो ता? हाय भाई, संजना निषाद, हाय। कब करहू शादी का नाचे ला आहू? शादी में नाचे ला आहू भाई, बने असन सगा मिलही तब करबो कहाथे, अभी खोजही तब पता चलही। आपके घर में कौन कौन है दीदी कहाथे? मोर घर में मम्मी पापा मैं फिलहाल अभी। छत्तीसगढ़ में बोले कर बने लगथे। हाँ, छत्तीसगढ़िया में बोलहूँ। मैं भी रक्षाबंधन में आ रहा हूँ बहन राखी बांधने। हाँ भाई, welcome है। डिग्गू भाई, आप मन कहाँ से बताओ? डिग्गू ध्रुव। का का बूता काम करत हो दीदी? कुछु नहीं, मोर मम्मी के टाइमिंग है अभी खाना बनाए के, नाश्ता बनाए के पारी मोर रहथे और खाना बनाए के मम्मी के, और नाइट में खाना मैं बनात हूँ। जितेन, हाय दीदी कहाथे, हाय भाई। मैं आ रही हूँ मुस्कान आज कहाथे, भिलाई आत हो? कौन सा जगह आत हो बताओ? माही यादव। हाँ, पापा आए ही नहीं रोटी खाने, अभी तक नाश्ता ही नहीं किया। रोटी है ना उसका? हाँ। तो नहीं बना। मैं तोर शादी में नागिन डांस करहूँ कहाथे। हाँ, सब डांस करहूँ। मोर मम्मी भी आथे एक नंबर। वाह। छत्तीसगढ़ में कहाँ से हैं आप दीदी कहाथे? मैं छत्तीसगढ़ में नहीं बता सकूँ, भिलाई के हरों, बस अतना बोलत हूँ। और भिलाई में कहाँ से हो ओला नहीं बता सकूँ। हाय नोनी कहाथे, डीएसके म्यूजिक गोलू। हाय भाई, अपना एड्रेस बताना कहाथे। माही यादव, अपन इंस्टा में कमेंट करो, इंस्टा में तो मैं बताहूँ, एमे नहीं बोल सकूँ। डिग्गू, तिल्दा नेवरा के, अच्छा हाँ। ठीक, सीजी से हरस का वो, हाँ, सीजी के हरों मैं, छत्तीसगढ़ भिलाई के हरों, रायपुर जिला बहन का डिग्गू, हाँ। आपकी शादी हो गई? नहीं होए भाई। पढ़ाई, मोर पढ़ाई चालू है मनीष भाई, मोर पढ़ाई अभी चालू है, एग्जाम दिलाने वाला हूँ फिर से। लाइक करो संगवारी हो, लाइक करो, सब्सक्राइब करो। माही यादव सीजी व्लॉग, तोर से मिले बर। हाँ, welcome है आप मन के। काजल साहू, शादी हो गया है क्या? नहीं होहे। जुगेश्वर, दीदी प्लीज, का हो गया भाई? हेलो मुस्कान जी, जय श्री राम। बोला जय श्री राम भाई। संगीता ऑफिशियल झारखंड से कहाथे, welcome है आप मन के। लड़का देखहूँ का? हाव, खोज दूँ बढ़िया सन। ऐसे खोजहूँ कि मोला यूट्यूब में काम करन दे और बढ़िया रहे। तोर गांव के नाम बताना कहत राहुल। भिलाई हरे भाई, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। काजल साहू बाय बोलत हे, बाय बोलत हे। कंचन भाई, आप मन गलत कमेंट मत करो। सतनाम नोनी कहाथे, जय सतनाम। लखन सीजी अमित 750, हेलो कहाथे, हेलो भाई, जय श्री राम। सुनील, हाय मुस्कान जी कहाथे, हाय। पावर हाउस के हे लड़का, का काम करथे बता दो संजना निषाद ला। आपकी शादी कब है? शादी आने वाला साल में। भिलाई में मैं भी हूँ कहाथे काजल साहू। भिलाई में कहाँ से हो काजल साहू, बताओ कहाँ से हो? मुस्कान जी, भिलाई से हूँ मैं, हाँ, जय श्री राम। मैं कोंडागांव से बोलत हूँ कहाथे राहुल गोती। हाँ भाई, welcome है। सिग्मा, हाय दीदी कहाथे, हाय भाई, मिला? मुस्कान, हाय। जय भोलेनाथ बोल दीजिए बहन का, जय भोलेनाथ। नया चौपाल, जय प्रकाश का लिखत भाई। काजल साहू, डबरा पारा, माँ, भिलाई में डबरा पारा है? भिलाई से हूँ कहाथे, डबरा पारा कहाँ है पता नहीं। दुर्ग जिला में है, दुर्ग जिला से हूँ मैं, हाँ, चंद्रपुर वाले ढान के नो हरों, भिलाई के। नाश्ता हो गया दीदी जी कहाथे। हाँ, नाश्ता हो गया। चंद्र प्रकाश उतई मड़ोदा से कहाथे। पूजा साहू, उतई चलते हो। उतई मोर संगवारी रथे एक झन। ना माँ? काय? डुंडेरा। जय श्री राम सिग्मा भाई। हैप्पी राखी एडवांस में दीदी कहाथे। हाँ। शॉर्ट्स क्रिकेट इन्फो, आप मन भी जाओ भाई। भगवान के नाम ले कहता हूँ कि कोई गलत कमेंट करने वाला मत आए करके, लेकिन आ ही जाथे। नहाना खाना हो गया आपका? मुस्कान पूछत हे, हाँ हो गिस हे। जय श्री राम। का बोली माँ? संसार है, सब है। अच्छा भी है, बुरा भी है। जय श्री राम। हाँ, अच्छा भी है, बुरा भी है। अभी आप कहाँ हैं? कहाँ संगीता? मैं घर में हूँ, भिलाई में। पूजा साहू खुर्सीपार में हे कहाथे। खुर्सीपार में तो। Thank you Manish. Khursipar, मोर मम्मी रहे खुर्सीपार में। माही, 2 बजे तक आऊंगी कहाथे। Welcome है माही। कहाँ रथस वो नोनी कहाथे, भिलाई में रथों, भिलाई। अच्छा, एक झन ला ब्लॉक करना रहिस यार, भूल गई मैं। दीदी कमेंट करिस तौल देखे हूँ। कहाँ चल दिस यार? फालतू कमेंट करथे, चल ब्लॉक कर देथों मम्मा। प्रेम, हेलो दीदी कहाथे, हेलो भाई। रमेश, आप मन भी जाओ भाई, टाइम पास मत करो यहाँ। राम मिलाए जोड़ी नहीं चलत यहाँ। विकास बोलो ना वो कहाथे, का बोलो भाई? मैं भिलाई से हूँ, बता देता हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। विकास यादव। बलवंत कुमार, आप मन ला भी नहीं रहना का भाई लाइव में? Hi sister, I love you too sister कहाथे। विकास यादव, आप मन निकलो लाइव से। प्रेम पांडे, का बोलत हस? नीलू, हाय सिस्टर कहाथे, हाय भाई, आप कौन से क्लास में हो? पढ़ाई चालू है। विकास एन के यादव, आप मन ला ब्लॉक कर दों का, बताओ, मैं ब्लॉक कर देता हूँ, ठीक। नेक्स्ट वाले लाइव में जाओ, दूसरा के लाइव में। मनीष कुमार, आप मन भी जाओ यहाँ से, खाना पीना खाओ और सुतो चुपचाप। बहस करत हे। मनीष कुमार। उसे ब्लॉक करो। मनीष कुमार, गुड मॉर्निंग मैम कहाथे, गुड मॉर्निंग। भिलाई टीम न्यूज देखे हो? हाँ, भिलाई के हरों, तोला तो देखहूँ जरूर। काय हाल है नोनी कहाथे, बढ़िया बढ़िया है, आप मन बताओ। मनीष को ब्लॉक करो, ब्लॉक कर दूँ भाई सिग्मा। और कैसे हो कहाथे प्रमोद, ठीक हूँ, आप मन कैसे हो? नहीं दी ऐसे पूछ रहा था कहाथे। अभिषेक शर्मा, गुड मॉर्निंग। महाराष्ट्र सैनिक, गुड मॉर्निंग। जय जोहार सबको ला। रिंकू, हाय दीदी। बोलिस अभी? कब जाएगी? राधे राधे मैडम जी कहाथे, राधे राधे भाई नंदन। नंदा। मनीष को ब्लॉक करो, ब्लॉक कर दें। विजय कुमार, कहाँ से हो आप? बोलत मैं भिलाई से हूँ। बता ना नोनी। मुकेश भाई, का लिखे रहो, बता ना नोनी कहाथे। बहुत झन के छूट जाथे गलत कमेंट ला देखे के चक्कर, डिलीट करे के चक्कर में ना मैसेज मन छूट जाथे, पता है ना। बाद में डिलीट करबे ना तो। बाद में डिलीट करहूँ, सब पढ़त जाही, फालतू ओकर ले अच्छा डिलीट करना जरूरी सब रहथे। जानही भी तो कि ओकर सीख कैसे। दीदी, नहीं। माँ बाप अच्छा सीख देथे, लेकिन बच्चा मन नालायक रहिथे, का करे? हाँ, सुन लेव, देखो, हमर घर ऐसे चलथे, और बाकी झन के घर में इसने मम्मी रह जाही ना, तो मन सुधार दी। दुर्ग में मेरी बड़ी माँ रहती है। अच्छा दीदी, आप सीजी सॉन्ग गाथो का? सीजी सॉन्ग रील बनाथों, गाँव नहीं। का करत हस वो? खुशी साहू बोलत, कुछु नहीं बहिनी, बैठे हूँ। सेवा जोहार, सेवा जोहार। भिलाई में कौन सी जगह घूमने वाला है, प्लीज दीदी बता देना, किसी दिन आएंगे घूमने के लिए भिलाई में। आप मन यूट्यूब में सर्च करो ना। राजेश भाई, एकर जवाब संजना निषाद दी, बताओ। और पीहू, हाय मैम, बिग फैन कहाथे। पीहू का करत हे माँ, पागल नहीं तो। नेहा, हाँ। जय श्री राम बोलो, जय श्री राम। आपके लाइव आने का क्या कारण है? India all exam. ते लाइव में आके कमेंट करे, दुनिया में आए के कारण बता दे। का कारण है? पहले मोला बता। तोर दुनिया में आए के कारण का है, बता दे, मोर मम्मी पूछा से, और बता पूरा। पीहू घर में हों कहाथे, घर में हस। का करती बता। हर इंसान दुनिया में आथे, काम धंधा करथे, वो भी काम आपकी माँ के लिए एक लाइक कहाथे। लाइक करत जाओ, सब्सक्राइब करो। कहाँ किस दुनिया में आए के कारण बता दे भाई। आप मन के वीडियो बहुत अच्छा बने हे दीदी कहा। Thank you भाई भूपेंद्र मिरी। गलत जवाब दे सकती हूँ, लेकिन सब बच्चा हर करके कुछ नहीं कहूँ। राधे श्याम निषाद, हाय बेबी कहाथे माँ, बेबी कहाथे। जेला जेला शादी के लिए कमेंट करना है ना, मोर नंबर ले लो, मैं करत जाऊँ। हाँ, मोर मम्मी से बात कर लो, मोर भाई के नंबर दे दूँ, ठीक है? जे इसने कमेंट करना है। कौन गांव के हस नोनी कहाथे, मैं भिलाई के हरों। जय सतनाम। चिंतरेखा, शॉर्ट वीडियो भाई। आपका नाम क्या है? मुस्कान निषाद। मुन्ना आलम भाई, आप मन ना अपन अम्मी ला बोलू, अम्मी ला, ठीक। मोर शादी नहीं होए भाई, मोर बच्चा ल पूछथस ते हा। मोर आए के कारण गरीब लोगों का मदद करना कहाथे सिग्मा भाई। हाँ भाई, सही बोलेस। बाकी झन के पास भी उतना दिमाग हो जातिस ना, बता ना का हो जातिस। मुकुंद राम साहू, नमस्ते कहात, नमस्ते भाई, जय भीम। अनिल, लोकनाथ नागवंशी, सांप ह तोला डसी न, कहाँ रहे पता नहीं रही। का करत हस दीदी कहात हे, कुछु नहीं रिंकू, बैठे हूँ। कहाँ से हरस दीदी कहात, भिलाई से हूँ। गुड मॉर्निंग, हाय सबला, जय जोहार। दाई के चेहरा ला दिखा देना एक घाव, अरवी नागेश बोलत हे। भाई अभी लाइव में आ रहिस हे मोर मम्मी हा, तो बाकी झन मिल डरिस, आप मन नहीं मिल पाए हो, सॉरी। कृष्णा पटेल, सासू माँ ला प्रणाम कहात हे। माँ ये दे, कोन अभी ठिकाना नहीं है, कमा खा भाई, कमा अच्छा से, अउ खा, अउ घर ला संभाल अपन, ठीक। सासू माँ ला प्रणाम कहात हे, ले बता। कमा अउ खा अउ बढ़िया से रहा, अपन घर ला संभाल। का है मुन्ना, ओला भी ब्लॉक कर। ब्लॉक कर करके तो मोबाइल में नहीं। ऋतुराज सिंह, पहचान ले महू ला कहात हे। हाँ भाई, कोन गाँव के हस बता दे। कृष्णा पटेल, किसको बोल रहा है तू बोलत हे। संजना निषाद बोलत हे। पप्पू साहू, भाग यहाँ से। शिवा, हाय जी कहात हे, हाय भाई, जय श्री राम। मौली, जय श्री राम। नेम का हरे दी कहात हे, तोसा नाम मुस्कान निषाद मोर नाम। 11 किलोमीटर चलना है मुस्कान से वो। मेरा कपड़ा प्रेस करना है। चल लेबे। भिलाई में कहाँ पर रहते हो कहात हे अखिल मानिकपुरी, नहीं बता सकों भाई। रोम कुमार निषाद, शादी कर ले, 5 लाख भेज, अभी का अभी मैं शादी करूँ, 5 लाख भेज दे, और मेरे पास पैसा कौड़ी नहीं है अभी। यार, मोर शादी के पीछे पड़े हे मन। गुड मॉर्निंग जी कहात, गुड मॉर्निंग भाई मनोज। राजेश कुशवाहा कहाँ है? ये मन गाना गाए ला रहिथे, पता है, लाइव में। राजा लोग, रायपुर में रहता हूँ कहात हे, वेलकम है भाई। आदित्य, राधे राधे भाई। सिग्मा, बड़े शादी करना कहात हे, हव, बड़े शादी करबो, बजट हिसाब से। हमर बजट नहीं लगे, लड़का वाले के लगथे। 5 लाख में शादी कर लोगे क्या? अरे, बहुत बड़ी बात कर दी कहात हे। 5 लाख सिर्फ वो जेवर गहना के कहात हे, शादी खर्चा छोड़ दे रहा अभी वो। जरूरत नहीं है मामा पास। जतिन यादव भाई लाइव से निकलते हैं। गिरजा साहू, तहू निकल। सब ला शादी में निमंत्रण दे दूँ, चिंता मत करो, मुस्कान के होई। जो जो मस्त मस्त ना भाई मन, बहिनी मन, तिकर मन पास तो यूट्यूब में या तो मन के इंस्टा में तो इनविटेशन जाही। पप्पू साहू, बे कहात हे दीदी आप। देख, संजना निषाद के जवाब ला सुनो, मोर बहिनी हरे, जोन जोन ला बोलूँ ना, तुमन सुन ले रहू। ठीक। हेलो, जय श्री राम भाई मुकेश निषाद। पप्पू साहू निकालते हैं। ये लो, 5 लाख का सिग्मा। हाँ भाई। नहीं लगे, सब आशीर्वाद दे ला दे बस। गुड मॉर्निंग सगा कहात हे नंदू निषाद। गुड मॉर्निंग भाई। हमन ला पैसा के जरूरत। मैं भिलाई के हरों, कोंडागांव आए हो दीदी कहात हे, नहीं गे हों, मोर माँ ह नहीं ले गे हे। घनश्याम साहू। शाकाहारी नहीं करे हम शादी में। राजा, और भाभी क्या हाल है? भाई तहू जा, भाभी मत बोल, बहिनी बोल। जय श्री राम घनश्याम निषाद। रामनाथ नायक, पहली कमा खा, घर ला संभाल, ठीक, तो अपन माँ बाप ला संभाल, तब ते बर बिहाव करबे। आप अपना टाइम वेस्ट कर रही हो, कहा। एकर मन ऊपर टाइम वेस्ट होथे, पता है। तोला का करे बर टाइम वेस्ट करे बर? मोर लइका करन दे। देखे, मोर मम्मी के जवाब ला, प्रवीण राठौड़ हे। तहू जा। रामनाथ नायक, तहू नहीं रहना है तो बता दे, एक घाव कमेंट कर दे, फिर मैं ब्लॉक कर दूँ। ठीक। रामनाथ नायक, एक घाव कमेंट कर दे तो मैं ब्लॉक कर दूँ, ठीक। जान जाऊँ, दीदी बोल दे तो अच्छा, नहीं बोले तो फिर ब्लॉक। कोई भी तो तोर बारे में अच्छा नहीं बोलथे, साला मन ला मस्त गाली दे कहाथे। विशाल चौहान हव। शमशेर सिंह तहू जा। मैं अभी बताऊँ, मोर ना जतना मैं देखे हूँ ना, का बोलथे, कौन कौन ला ब्लॉक करे हूँ, 100 झन से ऊपर ला ब्लॉक करे हूँ मैं। अब सोच सकत हो। हाँ, रामनाथ नायक चल ते ब्लॉक। हिंदू टू सीजी कहाथे। सीजी? ते सीजी के नहीं हस भाई, सीजी के हस ना तभो ते कलंक हस। सिग्मा, आप अपना टाइम वेस्ट कर रही हो। हाँ, टाइम वेस्ट करा तो। मुकेश निषाद, राम राम जी कहाथे, राम राम भाई। विशाल चौहान, जय श्री राम भाई। सर्दी धरे हे का नोनी, सुरुर सुरुर करत हस? नी धरिस ओ, चालू होथे कभी बंद दे। तोर शादी में गुलाब जामुन बनाना बहिनी कहाथे। प्रवीण राठौड़, क्या हुआ बे कहाथे संजना निषाद। हमू जाबो निपोरी मड़वा नाचे बर कहा बुलाबे। हाँ, बुलाहूँ, ठीक है। शादी में इनवाइट करबे वो दीदी कहाथे चंद्रकांत निषाद। हाँ। कितना पढ़थस वो दीदी कहाथे, पढ़ाई चालू है। चलो मैं 5 मिनट बाद बात करूँ, ठीक। लाइव में आप मन बने रहो, कमेंट करत रहो, गलत कमेंट आही ना ओकर जवाब संजना निषाद दिही, ठीक। हाँ, विकास जायसवाल, तहू जा। रोम कुमार निषाद, तहू जा। कहाँ है मोबाइल? नहीं, अभी वो बने नहीं। बने नहीं? वो बने नहीं से। कहाँ बने हैं? तो ओला नया सिरे चालू करे कभी सब लोग उड़वा देबे वो सॉफ्टवेयर के पैसा लगे। अभी कहाँ लगे? चार्जिंग लगा है, पता नहीं। वो तो बने नहीं से। जा ते ऊपर। देख खाना तू। का? हाँ। खाना बने नहीं, रोटी नहीं तो। रोटी बनाई थी ना। आओ बनाई। हे भगवान, बारिश होगा आज लग रहा है। सबके कमेंट पढ़ूँ, रुको, ऊपर जात हूँ, ऊपर में। नेहा, का करत हस रे? पागल। हाँ। बताओ अब, कौन काकर कमेंट सब देखथे। अउ गलत कमेंट करना है तो जा सकते हो, विवेक नागेश। विवेक नागेश, निकल ते ह निषाद के नाम में कलंक हस। अखिल मानिकपुरी, सबको ब्लॉक कर दोगे तो मैसेज कौन करेगा आपको? मैसेज ना, बढ़िया इंसान है ना, वही मन करही। और बाकी ना, जो गलत सोचे ना, मन तो मैं तो ब्लॉके कर दूँ, कम हो जीते चल जी। गलत कमेंट वाला निकलो लाइव से कहाथे। आकाश कुमार हाय। SKCG बहन बहिनी कहाथे। फालतू में उसको ब्लॉक कर दो, फालतू है उसको ब्लॉक कर, फालतू रही और सही में ब्लॉक करूँ मैं, कोई बहस नहीं। कहाँ से हैं आप? मैं भिलाई से हूँ। बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो, लाइक भी करो, इतना झन देखत हो। कौन गांव के हरस कहात? मैं भिलाई के हरों। घनश्याम गौतम का लिखे हो? हेलो जी, कैसे हो आप? ठीक हो कहात हे। अब गलत कमेंट मत कर। जय जोहार नोनी कहाथे राज हे, जय जोहार भाई। विनोद कुमार, जय श्री राम भाई। नीरू प्रमोद, का हो गइस भाई? पुस्तन, तहू जा भाई लाइव से। कमेंट ला देखत जाहूँ मैं तो ब्लॉक करत जाहूँ। सेवा जोहार बहन का, सेवा जोहार। सीजी से हूँ, मुंबई में रहता हूँ। आप मेरे मैसेज देखते क्यों नहीं? मैसेज देखत हूँ वक्की अहमद खान, देखत हूँ मैसेज, लेकिन गलत कमेंट आत हे, ओला मैं डिलीट करत रहूँ। संतोष, तहू जा भाई लाइव से। कौन से भिलाई? छत्तीसगढ़, दुर्ग जिला वाले। छत्तीसगढ़ी गढ़वा बाजा चैनल। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो? नीरू प्रमोद, आप मन ला का प्रॉब्लम होथे? मोहित निषाद, चुप रहते हैं। सीजी 750 ऑफिशियल, सेवा जोहार। राज, अच्छा है भाई, बढ़िया है। मैं ठीक हूँ भाई, आप कैसे हो मैडम बोलत हो। तो दीदी तोर आवाज अच्छा है, गाना गा के सुनाओ दीदी। बारिश के मौसम है भाई, यहाँ भी बोले के टाइम नहीं मिलत हे, गलत कमेंट आत हे तेला पढ़े के, त गाना कहाँ सुनाऊँ? आप मन ला गाना सुनना है ना, तो ये लाइव ला अपलोड करहूँ ना, ओकर बाद सुन लू, ठीक। संजना दीदी सीताराम कहाथे, यामिनी है, कैसी हो दी कहाथे, सब बढ़िया यामिनी। काबर गलत कमेंट करथव जी कहाथे, पता नहीं कौन कौन कैसे कैसे कमेंट करथे। मुकेश, ये देख झन अउ आगे महामूर्ख। हमर कोती घूमे ला आ बहिनी कहाथे विनोद कुमार। हाँ भाई। क्या कर रही हो निखिल बोलत हे, बैठे हूँ भाई, गलत कमेंट आत तहू ल देखत हूँ। नीरू प्रमोद, जिन लोग गलत कमेंट करते हैं उनसे गुस्सा से बात करो दीदी, जो अच्छा कमेंट करते हैं उनसे अच्छा से बात करो, प्यार से कहाथे। हाँ भाई। राधे राधे दीदी कहाथे अनिल, राधे राधे भाई, राम राम। हीरा यादव, कहाँ से आप? मैं भिलाई से हूँ। बीर सौरिया, आप मन जाओ लाइव से, आप मन के काम नहीं। आप मन पास बहुत टाइम होही, हमन पास टाइम नहीं। मोहित निषाद, तोर जवाब ला ना संजना निषाद दिही, मोहित निषाद, ओकर बाद फिर मैं ब्लॉक करहूँ। और तेईच का रहा अभी लाइव में। अनीता यादव, जय श्री राम। अबे वीर सौरिया, बोल रही हूँ, गलत कमेंट नहीं करना, देख नहीं रहा है। मोहित निषाद के कमेंट। निषाद के नाम में कलंक है, पूरा माँ कलंक है निषाद के नाम में। खुशबू जोशी, हाय दीदी, कहाथे हाय। विनोद भारद्वाज, ते भाग यहाँ से। कोई नहीं देखत रहो मैं, एक झन कम हो जाए, वो चल जी, लेकिन इसने इंसान नहीं चाहिए मोला। यही सब सुने नहीं आए हैं तुहर मन के। बाबू वर्मा, कैसे कैसे गलत कमेंट करते हैं जी, कहाथे। पता नहीं मूर्ख मूर्ख मन भरे हे। कहाँ से हो आप? बोलत मैं भिलाई से हूँ। मुकेश, तहू कुछ बोलना है बोल, तहन फिर तोरो भी सुनबे। कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। दिलीप, गुड मॉर्निंग भाई। भिलाई में कहाँ रहते हो? भिलाई में नहीं बता सकूँ। प्रदीप चंद्रा, क्या हुआ बे? कहाथे। संजना निषाद, कहाँ है प्रदीप? हाँ प्रदीप, तहू जा, ते अपन टाइम वेस्ट मत कर, खा पी अउ मस्त सुत जा घर में। मोहित निषाद, ते निकल। निषाद के नाम में कलंक हस। अपन माँ बाप ला बोले कर वैसे। तोर सुने बर नहीं आए ना मन। विभा ठाकुर, तहू जा भाई, अपन लोग लइका ल संभाल, अपन लइका के फोटो रखे हस ना, अपन लोग लइका ल संभाल, अपन बाई ल संभाल, फालतू टाइम पास मत कर यहाँ पास। बाकी लड़की जैसे नहीं हन कि तोर सुन के रबो। हाँ, जो आपको गलत कमेंट कर रहा है उसको सुना दो अच्छा से, सुनाहूँच जो गलत कमेंट करही। पढ़ाई करती हो जी? हाँ, मैं पढ़ाई करता हूँ। अनीता यादव, कौन गांव के हस? का करथस नोनी? कहाथे, लाइव में बैठे हूँ भाई। जोन मन गलत कमेंट करत हे, ओ मन ला पूछे तो ओकर घर में जो गलत कमेंट करत ना, ओकर घर में दीदी, बहिनी, बाई वाई, लइका वइका भी हे, तभो ना मन गलत कमेंट करथे। पता नहीं का मूर्ख हे। बाबू वर्मा, भिलाई में कहाँ रहते हो दीदी? मेरे चाचा वहीं रहते हैं, कहाथे। कौन सी जगह में रहते भाई? अबे मोहित, तोर प्यार ला, तोर माँ बहन ला देखा, कहाथे। कहाँ हे मोहित ह? महू देखूं जरा, महू ब्लॉक करहूं ओला। निषाद कोन हरे, परेशान कर दे, कहाथे सीजी 750। नहीं पता भाई, निषाद के नाम में कलंक है। विष्णु, I love you बहन, कहाथे। बनाना कहाथे। सबके सब निकलो, मैं काकरो कमेंट ला इसने सब ला ना पढ़त नहीं रहा मैं। बाकी सब्सक्राइबर मन भी है ना, जो अच्छा कमेंट करथे। आप मन का खा के पैदा होए पता नहीं। अम्मा मन ला पूछू तुंहर अम्मा मन ला कि का खाए रहिस करके। जैसे के जवाब तैसे देबो हमन, ठीक? पूछ के बताहू। माँ कहाँ गए दीदी? कहाथे। माँ नीचे में हे। मोर माँ भी जवाब दिस हे, कोन ला दिस हे पता नहीं, लेकिन मोर माँ जवाब दिस। और बहन क्या हाल है? ठीक है भाई, अभी तो। प्रियंजल, तहू जा, जल पानी भी नहीं मिली ते मरबे ता। अमन छत्तीसगढ़ से हो क्या? हाव, छत्तीसगढ़ से हूँ। सही कहाथा, कहाथा। राजनांदगांव कहाथा अमिता यादव। अच्छा हाँ, आओ आबो राजनांदगांव, ठीक। प्रिया रंजन ला ब्लॉक कर दूँ। कौन सा क्लास में? पढ़ाई चालू है भाई। तै खेत जाथस का नोनी थरहा लगाए बर? नहीं भाई, खेत नहीं है हमारे यहाँ। नाम तो बता दो आप, रूपेश वर्मा पूछत, मुस्कान निषाद नाम है मोर। आँख के अंधा होथो का, सब मैसेज दिखत नहीं है का? गलत कमेंट नहीं करना है, कहाथे संजना निषाद है। बहन इतना समय पढ़ाई में दीजिए कहाथे। कौन हरे? विमलेश सहानी। मोर मम्मी के जवाब ला नहीं सुने हो। शायद अभी आए हो भाई, ते नहीं सुने हस। ते लाइव ऑफ होही ना, त ते सुन लेबे 15 मिनट पहले के, ठीक। राधे राधे दीदी कहाथे डोमेश्वर। राधे राधे भाई। निखिल क्या कर रही हो? कुछ नहीं भाई, बैठे हूँ। क्या कर रहे हो दीदी? कुछ नहीं, बैठे हूँ। मिस्टर टेक्निकल रामदास, मैं गरियाबंद में रहता हूँ कहाथे। अच्छा हाँ। श्रीकांत, संजना जी नमस्ते जी कहाथे। मैं स्कूल हो गए, कॉलेज भी समझ जा हो गए। जय श्री राम पीयूष देवांगन, हर हर महादेव श्रीकांत। देखो, इसने पढ़त रहबे ना, पता नहीं रहे कौन सा गलत कमेंट आ। देखथो ना, तब सीधा ब्लॉक कर दो। बहुत मुश्किल रथे, इसने मन बोल देथे और सोचे नहीं कि सामने वाला कैसे लगत होही। श्रीकांत नमस्ते भाई कहाथे, संजना निषाद है। बाय दीदी, कल मिलते हैं कहाथे नीरू। हाँ भाई बाय। जय जोहार दीदी कहाथे रिया, जय जोहार। श्रीकांत कैसे हो आप? ठीक हैं। अच्छा गाली देना जो बुरा कमेंट करेगा उसको। हाव, मोर माँ भी सुनाइस, तब भी से ना महा मूर्ख है कि कैसे कैसे बोलत रथे। घनश्याम साहू, ते जइसने बोलत हस ना, ते पहले कमा, कमा, अपन घर वाला संभाल, अपन लोग लइका मन ला संभाल, निकल लाइव से। जे ढंग से ते बोलबे ना, वो ढंग से हमन जवाब देबो। नमस्ते, जय श्री राम बोलत हे, जय श्री राम। चंपेश यादव कम। सीजी 750, कोई गाली नहीं देगा। हमन गाली नहीं दे, सिर्फ लिखथे और हमन गाली देथन। महामूर्ख है तब भी समझ नहीं आए। महीने के कितने पेमेंट आ जाता है यूट्यूब से? मुस्कान कहाथे रुपेश कुमार। नहीं आए भाई अभी पेमेंट। कोरबा कब ले आहा वो दीदी कहाथे। आवो भाई। ओम नहीं आ है, ओम हा, सीजी ओम हा। हेलो दीदी, कैसे हो आप? मैं भी भिलाई में जाती हूँ, राजनांदगांव में रहती हूँ, लेकिन भिलाई भी बहुत ज़्यादा जाना होता है भिलाई में। सीजी व्लॉगिंग एमपी कमेंट कर, फिर गाना बजाती हूँ। जिसके घर में इज्जत नहीं होती, वो लोग फालतू लोग कमेंट करते हैं, कहाथे श्रीकांत। हाँ, सही बात है। अगर घर में इज्जत भी रही ना, नहीं भी रहे, कोई मतलब नहीं रहे, मन दूसर के बहन बेटी ना बोलथे जरूर। बिंदाल, तहूँ निकल, तोर सुने बर नहीं आहा, निकल। मुस्कान जी हमेशा खुश रहो, कहाथे। हाव, राजेश, I love you दीदी कहाथे। संजना निषाद के बाद ही लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो। ऐन वक्त म ना नाम नहीं मिले। एकर नाम नहीं मिलथे भाई, कैसे कहाँ चल दिसे? मैडम जी, सब्सक्राइबर कैसे बढ़ेगा? सब्सक्राइबर आप मन मेहनत करो, बढ़ जाही अपने आप। जितना मैं अभी 2 महीना में करे हूँ ना, तब जाके बढ़े हे, वरना नहीं बढ़े रहती। सीजी ब्लॉगिंग, दीदी आप मेरा कमेंट नहीं पढ़ा है। पढ़ा तो भाई, कमेंट कर जाओ। एकर कहाँ चल दिसे, मिलत नहीं है, पर कमेंट ला देखे ला लगी। कहाँ चल दिस, मिलते नहीं। संजना निषाद, खराब लोगों को खराब जवाब दोगे तो ठीक है बात। पता नहीं, मिलत नहीं ओकर आईडी ह। निकल जतना भी ते फर्स्ट अभी नया कमेंट करे ना, ते निकल जा भाई। कश्यप भाई, ते निकल यहाँ से। रितु यादव, हाय। लक्ष्मण यादव, मोरो कमेंट ला पढ़। हाँ भाई, कमेंट कर, अब जतना भी छूट गे, छूट गे, बाकी अभी कमेंट करो, पढ़ो। ए दे, एक से सेक लोगन मन आथे, मूर्ख मूर्ख। कर माँ बाप मन का खा खा के हे करे हुई, त भगवान जाने। दीदी, ये है आर धुमार वाले को ब्लॉक करो, ये कमीना गलत कमेंट कर रहा है। कहाँ है? अरे यार, मूर्ख मूर्ख मन पैदा हो हे पूरा छत्तीसगढ़ के हो के ना, एक झन लड़की ला संभाल नहीं सकत, बता, बढ़ा नहीं सकत आगे, गलत कमेंट करे बर आ जाथे। ए दे विलेज व्लॉग, संजना निषाद जवाब दी। उमन सोनकर, हाय दीदी कहाथे, हाय भाई। आप लोग आपको लाइक सब्सक्राइब करेंगे तो हमें क्या फायदा होगा? मनीष साहू, आप मन ला फायदा नहीं होता, आप मन जा सकते हो। विलेज व्लॉग, क्या हुआ बे कहाथे संजना निषाद हा, अउ महूँ ओकर बहिनी हूँ, त मोरो जवाब ले उही हरे। कौन क्या बोलते हैं बताओ कहाथे राजकुमार भारद्वाज। भाई आप मन अभी आ हो। एनकेसीजी स्टेटस, का का बोलत हो? ते मुस्कान हस कहात। हाँ, मैं मुस्कान हरों। आप मन ला कुछ कंफ्यूजन? ए दे, नया राम, तो ना नया बस लिखबे, राम ला हटा देबे। ते गलत कमेंट करत हस, ठीक, अपन आईडी के नाम ला चेंज कर लेबे। भानु जोहार, सीजी कहाथे जोहार भाई। कल मिले बर आबो का, जाबो कहाथे? कहाँ भाई? अनिता यादव। कौशल, तोर मम्मी ल बोलबे हाय बेबी, लव you करके, ठीक? बोलो ना दीदी, क्या? सीजी राम राम गा, राम राम भाई। मोर कमेंट का जवाब अभी तक तो नहीं दिया दीदी, आप मोर से गुस्सा कर रही हैं। अमित, नहीं भाई, आप मन समझे करो, गलत कमेंट आथे, वोला ना, मतलब ब्लॉक करना जरूरी रहथे ना, तो करे ऐसे। ले मैं बैला चलात हूँ कहाथे। हाँ ठीक है भाई। अमित भाई, मैं जवाब दे हूँ। 1500 गिफ्ट कर दूँ कहाथे पटेल। अतिक पैसा मत फेंको भाई अभी। अमित के जवाब दे हूँ भाई, आप मन चले गो का अमित? कमेंट करो। हेलो कुमार। सुन ना मुस्कान दीदी कहाथे, हाँ बोल भाई। दीदी मैं भिलाई आऊंगी तो आपसे मिलने आऊंगी दीदी, नेक्स्ट वीक कहाथे। सीजी व्लॉगिंग एमपी, हाँ भाई ठीक है। गलत कमेंट मत करो यार कोई दीदी को कहाथे। शारदा। आपके यहाँ फोटो स्टूडियो है दीदी कहाथे अमित? हाँ, संजना निषाद के घर है, हमर यहाँ नहीं है। गुड मॉर्निंग, कैसे हस संजना कहाथे कुमार भाई। तोर तरफ पानी गिरत हे कि धूप निकले हे? धूप निकले हे भाई, बहुत ज्यादा। धूप के रोशनी मोर फेस में पड़त हे, आप मन देखत हो। अमन, जय राम दीदी कहात भूपेश। जय राम भाई, जोहार दीदी, जामुल में जोहार कहाथे। जय जोहार भाई भानु। अनिता यादव लव you कहाथे, ये दे। कहाँ के हरस संजना कहाथे। राधे राधे चुम्मन लाल। सीजी व्लॉगिंग, मैं लड़की हूँ दीदी, भाई नहीं। अच्छा कोई बात नहीं, भूल गे रहूँ। व्लॉग में मतलब ना चैनल में नाम वही लिखा है ना, सीजी व्लॉगिंग एमपी करके, तो मोला लगिस लड़का होही करके। कहाँ के हस वो दीदी कहात रिंकू, मैं भिलाई के हरों। जय जोहार दीदी, जो मन गलत कमेंट करत हे, उमन ला ब्लॉक ही कर दे दीदी कहात। मैं ब्लॉक करहूँ पहले, मैं ना तुरंत ब्लॉक कर देथों पता है, लेकिन ना पहले उमन ला जवाब देना चाहिए। ए दे टेक कम भोजपुरी, तहू जा भाई निकाल। एनके सीजी, मोरो बात ला सुन तो, सुन ना कहात। बता भाई, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। सुन ना मुस्कान दीदी कहात सीजी, बोल भाई बता। मनीष साहू, एटीट्यूड बहुत ज्यादा भरा है आप में कहाथे। आप मन ला सहन नहीं होत त जा सकथो भाई। कहाँ से? मैं भिलाई से हूँ। का साग बनही आज? अभी भिंडी बने रहिस और पता नहीं दाल बनही शायद। मोर बहिनी बनबे का सुरेश कहाथे, हाँ भाई। अमित, मैं तो आज तक गलत कमेंट नहीं किया था दीदी कहाथे, हाँ भाई। आप बहुत बात करती हो दीदी कहाथे, करे लगथे भाई, बोले बर दे भगवान हमो। सीजी 750 ऑफिशियल, बस्तर आना कभी घूमने कहाथे, हाँ भाई। जय श्री कृष्णा दीपक, जय जोहार दीदी कहाथे रिंकू, जय जोहार भाई। अनिता। शारदा शिवपुरी जामुल कहाथे, अच्छा। जय जोहार जी, झारखंड से हूँ कहाथे राजेश। Welcome है भाई, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। नमस्ते दीदी जी कहाथे तिवारी, नमस्ते भाई। तोर बर्थडे कब होथे? मोर बर्थडे निकल गे, अभीचे निकलिस 2 महीना पहले। चाय पिए हस दीदी कहाथे, चाय नहीं पियों भाई शारदा। कौन है एक झन और गलत कमेंट करिस हे, रुको। अइसने के चक्कर में बहुत झन के कमेंट ना आगे बढ़ जाथे। सुल्तान तहूजा, आरती करे के होतिस ना, आरती करतेंव, ओकर बाद तुमन ला भेजतेंव। मुस्कान खाना खा डरे कहाथे, नहीं खा हूँ, नाश्ता करे हूँ। ये सुल्तान को ब्लॉक करो दीदी कहाथे, हाँ मैं ब्लॉक कर देंव। गिरौदपुरी धाम गए हैं दीदी एक दो बार? नहीं। सेक्टर 3 भिलाई में तो मैं भी रहता हूँ दीदी कहाथे भूपेश। सेक्टर 3, यहाँ कौन सा गेट बोलथे दीदी? कौन सा गेट बोलथे ओला? भिलाई में कौन सा गेट है वो नहीं पता, वो वही पास है। जोहार दीदी कहाथे, जय जोहार भाई। रिंकू, महूँ तो भिलाई के हरों। कौन पास के भाई? भिलाई के हरों बोलथो ना, तो आप मन ना जगह के नाम बताया करो, ठीक? मैं जान जाहूँ, अगर जानत हों तो। दीपचंद सेन, तोर बहिनी संग शादी करबे, ठीक? अउ कैसे लगिस मोर जवाब सुन के बता, यस या नो में जवाब दे दे, ठीक? राम राम दीदी कहाथे जितेश्वरी, राम राम, गुड मॉर्निंग दीदी। बने बने महेश कहाथे, सब बने बने भाई। दीदी ते चिकन खाथस का दीदी ना कहाथे, हाव खाथों। जय जोहार, डूंगरपुर, राजस्थान। जय सतनाम दीदी कहाथे अमित, जय सतनाम भाई। चाय नहीं पियों भाई शारदा, नहीं मैं चाय वाय नहीं पियों, मैं काढ़ा पीथों, सर्दी पकड़थे त फिर चाय नहीं पियों। बेमेतरा कड़िया आना, हाव बलराम निषाद, आहूँ जरूर। जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करो ना संगवारी हो, मैं लाइव ऑफ करना। भिलाई 3 रहिथस का? नहीं रहूँ भिलाई 3। दीपचंद, का तुम्हारी शादी हो गई? तोर शादी नहीं होय त मोर से का लेना देना तोला? दीपचंद सेन, अपन बहिनी से शादी कर बोलो, समझ नहीं आथे तो। फेस टू फेस देखे वाले रहतिस ना तो तरीका सुनातेंव। लोमा साहू, तोर बर्थडे कब होथे? मोर बर्थडे निकल गे भाई। मेरे चैनल को भी सपोर्ट करना दीदी। अब मैं चलती हूँ दीदी, बाय। ड्यूटी जाना है, ठीक है जाओ, राधे राधे। CG vlogging MP। Deepchand एक बार और बोल, तब मैं फिर तोर कमेंट के जवाब कौन सा तरीका से दूँ ना, ते सोचे भी नहीं हों। विनय कुमार, कहाँ से हो? भिलाई से हूँ। हर हर महादेव, काली मंदिर। लाइव आए हो तो लाइव में रहो। ये एकदम आगुच में आ जाते, फिर बोलता है। जाबे तब बोलबे का लाइव चालू है और ये अपलोड करो फिर। के कशी, तहू जा भाई। रिंकू, तोर इंस्टा आईडी का है ओ दीदी कहाथे? इंस्टा आईडी यूट्यूब में डाले है। दीदी आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। दीदी गुड मॉर्निंग कहाथे। Good morning little. आप कब शादी कर रही हो? शादी करबो आने वाला साल में। कांता प्रसाद वर्मा, बाय दीदी का, बाय भाई। यूट्यूब, तहूँ जा भाई, यूट्यूब के लोगो डाले हस, लेकिन यूट्यूब में ना तो रहे के लायक नहीं। यूट्यूब ला बंद करवाए के रहतिस ना, तो जितना ब्लॉक करत ना, मतलब जितना कमेंट करत ना, ओमन कमेंट नहीं कर सकते। एक बार ब्लॉक होतिस ना, यूट्यूब चालू नहीं होतिस करो। विधि व्लॉग्स सीजी, चल दे जवाब कहाथे। का जवाब दूं भाई, बता। अमित, मोर बच्चा तोला मासी बोल रहा है कहाथे। हाँ। संजना निषाद, वेरी गुड। कहाँ के हरस भिलाई में, पहली बार तोर लाइव में देखे हूँ कहाथे। पूर्णानंद साहू, भिलाई में नहीं बता सकों भाई, दुर्ग जिला पड़थे और दुर्ग और भिलाई पास में, आप जान सको तो जान लो। देवचरण निषाद, राम राम नोनी कहाथे, राम राम भाई। हर हर महादेव, काली मंदिर। अमित काबर बीबी कहाथे। रिंकू, खूब दिन के फॉलो करें, फॉलो बैक काबर नहीं देस? मैं इंस्टाग्राम ज़्यादा नहीं चलाऊँ, वीडियो अपलोड कर देथों, छोड़ देथों, ओकर बाद फिर चालू नहीं करूँ ज़्यादा। जोहार छत्तीसगढ़। अतुल, ओए साली कहाथे। ते मोर जीजा नो हस, न मैं तोर साली नो हूँ, ठीक? चल निकल ते हा। तुमन सोचत हो वैसे लैंग्वेज में बोले नहीं आत होही करके, लेकिन हमन ला हमर माँ बाप मन सिखाए हे कौन कैसे बोलही त कैसे जवाब देना। अमित सोनी, का लिखे हस? विजय कुमार, हाय। सीजी ऑफिशियल, बीबी सनातन, जय श्री राधे। हिंदू, मोरो ला सब्सक्राइब करना वो कहाथे। भाई, आप मन डेली अपन वीडियो डालो, आप मन के सब्सक्राइबर खुद बढ़ जाही। मैं सब्सक्राइब करहूँ त आप मन ला का मिलही, बताओ? गांव के लड़की जैसे दिखत हस। हाँ, ठीक है, बहुत अच्छा बात बोले हो, पहली बार बोले हो, अच्छा लगिस। एसके, जय श्री राधे दी कहा, जय श्री राधे। सीजी ऑफिशियल। अनिता यादव, आप मन ला नहीं रहना है लाइव में तो आप मन भी जा सकथो, कोई दिक्कत नहीं हमन ला। बहुत टाइम से देख डरेन आप मन के कमेंट ला, अब नहीं देखन। शेखर यादव, खाना पीना हो गया दीदी कहाथे? नहीं होए भाई, नाश्ता बस होए। मुकेश, का हो नोनी कहाथे? बढ़िया। संजना निषाद आपको बहुत सपोर्ट कर रही है, आपकी बहन है क्या? हाँ, मोर बहन हरे वो। हेलो सगा जी कहाथे, हेलो भाई। क्या करती हो दी कहाथे? कुछ नहीं भाई, घर के काम बुता, सिलाई करना है मोला आज। पूजा शर्मा, राधे राधे दीदी कहाथे, राधे राधे। शिवम, thank you भाई। हाय दीदी, कैसे हो? ठीक हूँ। गलत कमेंट मत करना करा भैया। ओ, सबके घर में बहन होथे कहा, सबके घर में बहन होथे, बेटी होथे, लइका लोग भी रथे, लड़की मन, लेकिन ना तब भी से गलत कमेंट करथे। ये नहीं सोचे कि आज नहीं त कल हमर मन के भी बेटी बहन है तो कैसे होही करे। तोर शादी नहीं होए का बहन कहाथे? नहीं होए भाई। हाय मुस्कान जी, कैसी हो? कहा, ठीक हूँ मैं। हाँ, लोकेश्वर साहू, का लिखत हो? गुड मॉर्निंग भाई, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। कैसे चूड़ी पहने हस? आप मन ब्लॉग ला देखो, फिर पता चल जाही मैं चूड़ी काबर पहने हूँ, ठीक। अमित, आपको इंग्लिश बोले नहीं आता? नहीं आए, हिंदी भी नहीं आए ना, छत्तीसगढ़िया भी नहीं आए, मोला कुछ भी नहीं आए, अपन जो मर्जी बोल देता हूँ। पूजा शर्मा, thank you reply करने के लिए, राधे राधे। पूजा शर्मा, कहाँ से हो बताओ? रमेश, कौन गाँव रहते हो नोनी कहत, मैं भिलाई के हरों। तोर पीछे के हा रिंग लाइट हे का दीदी? हाँ, ये रिंग लाइट हरे, लेकिन यूज नहीं करों, बहुत कम यूज करती हूँ। छत्तीसगढ़ से हो क्या? हाँ, छत्तीसगढ़ से हूँ। पीके प्रकाश, हाय बहन जी कहत, हाय भाई। कतना पढ़े हवा जी कहत हे, पढ़ाई चालू हे। आप कहाँ से हो? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ, दुर्ग जिला। सोलो किंग, आप मन जाओ भाई। हिंदू ते का करथस वो? मैं घर में वीडियो बनाथों, सिलाई करथों, घर के काम बुता करथों। जय जोहार पार्थी, जिंदाबाद कहा। कहाँ के हस नोनी कहत, मैं भिलाई के हरों। कल मैं गे रहे हूँ दी भिलाई, सीजी ऑफिशियल। कहाँ के हस भाई आप मन? आप गांव से हो? भिलाई शहर हरे, लेकिन एसके ला मैं हा गांव के लगे हूँ, मैं हा ते गांव के हस अइसे बोल, भिलाई गांव का, भिलाई शहर हे। सिमगा से दी कहाथे, अच्छा हाँ, पूजा शर्मा। अमित, आप मराठी बोला कर। मराठी नहीं आय भाई मोला, हिंदी और छत्तीसगढ़ी आथे। एनएच लवर, दुर्ग में रहते हैं मैडम कहाथे। शादी हो गया है कि नहीं दी आपका कहाथे रेखा वर्मा? नहीं हुए, होने वाला है। जय सिंह, हाय सिस्टर बोलत, हाय भाई। रामलाल, का इमोजी भेजत हस? भिलाई सिटी या गांव? सिटी। कौन सविता भाभी लिखत हे? हेलो, कैसे हो कहाथे आरडी। ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो? तोर वीडियो एक नंबर हे दीदी कहाथे। Thank you भाई लोकेश्वर साहू। आप कहाँ रहते हो? छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में कहाथे। मैं भिलाई में रहता हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। हिंदू महासमुंद कहाथे। अच्छा, welcome भाई। करण पटेल, अपन अपन बहिनी ल पूछो ये कमेंट के जगह। सरवन सिदार, तहू जा भाई। सीजी ऑफिशियल, खल्लारी से हूँ दी मैं कहाथे। अच्छा, महासमुंद। तुम क्या करती हो? मैं घर में रहता हूँ, व्लॉगिंग करता हूँ और घर के काम बुता करता हूँ, सिलाई करता हूँ। जय कामाख्या देवी कहाथे, काली मंदिर, जय कामाख्या देवी। ये असम में है शायद का। ऑफलाइन बात हो सकती है मैडम कहाथे, एनएच लवर। नहीं भाई। रेखा वर्मा, खाना खा डरे? नहीं खा हूँ, आप मन खाए हो कि नहीं खाए, बताओ। बने बने हवस वो कहा दिलीप, हाव। करण पटेल, आप मन का जवाब चाहिए बताओ, पूछा तो ओकर का, कैसे टाइप के मैं जवाब दूँ? अच्छा में जवाब दूँ कि बुरा में, बताओ बस। संजय कुमार, आपकी फैमिली में कौन कौन है? मैं, मोर मम्मी पापा। दुर्ग में अंडा गांव के पास भिलाई गांव है, गांव भी है। अंडा गांव देखे हो, तीन चार ठो अंडा गांव है, लेकिन पता नहीं। पूजा, आप कैसी हो दी कहा? ठीक हूँ मैं तो। अमित, आप कितना टाइम तक रहते हो लाइव में? टाइमिंग पता नहीं कितना टाइम लाइव ऑफ होही। बहुत टाइम हो गया और ऑफ करूँ अब लाइव। रेखा कुमावत, तो काम सीखो बेटा, क्यों लाइव आके अपना फेस दिखाकर मूड खराब कर रही हो? लाइव आके यूट्यूब चालू करे हूँ तो ये मोर काम है लाइव आना, तो मैं लाइव आथों। और कुछ नहीं बोलना चाहूँ। श्याम निषाद हाय। सोना हेलो दीदी कहाथे, हेलो भाई। बहन हस कि भाई हस? सुशांत साहू, सब बने बने, बने बने हाव। भरत दर्शन, कहाँ से हो तुम कहाथे, मैं भिलाई से हूँ। मोर इंस्टाग्राम आईडी यूट्यूब में डले, आप मन जाके देख सकते हो। खाना नहीं खा हूँ पिंकी, हमर यहाँ भिंडी सब्जी बने और नाश्ता बस करे हन। तोकापाल से हूँ कहाथे एक झन, चमचा। मूर्ख मूर्ख मन आथे पता अतना। लाइव आना मोर काम हरे, और जो बहस करही ओकर जवाब देबर तो हमन हाजिर हन। डरन तो नहीं ना, सुन के नहीं रहा। कोन हरे, काकर नंबर ला ब्लॉक करने वाला रहे हूँ। अरुण, ते ब्लॉक भाई, जा लाइव से। रेखा वर्मा, thank you. सोना कुमार पांडे, मोर इंस्टा आईडी यूट्यूब में डले, यूट्यूब में देखो। भैया लाल यादव, सबो झन ला जय जोहार कहा, जय जोहार। रेखा वर्मा, सही बात है, हम किसी से नहीं डरते कहा, नहीं, डरना भी नहीं चाहिए, खुद का लड़ाई खुद लड़ना चाहिए। चंद्रा सिन्हा, ते अपन मम्मी ल बोलबे भाई, ते इहाँ दिमाग खराब करे बर मत आ। एनजी गेमिंग, कहाँ से हो बोलत, मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? रूम में हस का वो दीदी कहाथे, हाँ, ऊपर वाले रूम में हूँ और नीचे में पापा नाश्ता करत हे तो ओकर वजह से। पापा रहतिस ना तो एमन गलत कमेंट करत ना, ओकर जल्दी से मैं ना अपन ढंग में जवाब नहीं दे सकता, ओकर वजह से ऊपर में आ गए। रेखा वर्मा, आप भिलाई में कहाँ से हो? भिलाई में नहीं बता सकूँ। सॉरी दीदी कहाथे, बहुत जल्दी याद आइस। एनजी गेमिंग रायगढ़ कहाथे, अच्छा हाँ। बाकी झन सब्सक्राइब करो, लाइक करो और सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। विकास कुमार, आपका नाम क्या? मुस्कान निशा। सुनीता साहू, हाय दीदी कहाथे, हाय सुनीता। नीलेश पटेल, हाय। आपका नंबर दो ना कहाथे, नहीं दो भाई। चंद्रश। वर्षा साहू, क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठे हूँ भाई। जायद, हाय दीदी कहाथे, हाय भाई, खाना खाओगे? सुनीता साहू, नहीं अभी नहीं खाऊँ। जितेंद्र, ते भाग। लिखना तको नहीं आथे सॉरी के स्पेलिंग ला कहाथे रुपेश निषाद व्लॉग्स। सॉरी भी बोलथे, नाम मात्र बोलथे वहाँ, ओकर मन में का होही पता नहीं। गुलाब सिंह मंडावी, जय जोहार जी कहा, जय जोहार भाई। नीलेश, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। चंद मोहमा, हाय। चैनल मोनेटाइज हो गया, होने वाला है अभी एक हफ्ता में। सत्यवीर, हाय। रेखा वर्मा, कैसे हो दी आप? ठीक हूँ मैं तो, आपन बताओ कैसे हो? बागबाहरा चंडी आगे हस का दी? हाव, अभी गे रहूँ मैं यहाँ, अप्रैल में गे रहूँ, अप्रैल में शायद। शादी रहिस ना तो वही ढान ले, मतलब चौथिया जात रहे ना तो वहाँ गे रहे। चंद्र, खाना खा लो दीदी कहाथे। हाँ भाई खाबो। जायद, भाई जायद, आप मन जाओ लाइव से। दीदी तोर आवाज हर बहुत अच्छा है कहाथे। हाव, राज साहू हाय, दीपक साहू हाय, चंदन यादव हेलो, सत्यवीर सिंह, नाम लिखाए वैसने काम कर भाई, इसने सब फलाना ढेकाना लिखे ल मत आओ। ठीक, इंसान बना है तो अच्छा से काम करो, ये सब बोले बर मत आओ। तोर पढ़ाई चलत हे बोलत रहे दीदी, तय कतना क्लास में हस दीदी? अरवी नागेश, मैं पढ़ाई हो गए, 12वीं पढ़ रहे हूँ, 4 साल हो गए और अभी फिर से चालू है, एग्जाम दिलाने वाला हूँ। अनवी वर्मा, हेलो सिस्टर कहाथे, हेलो। अदिशा, खाली खाली अदिश, तऊ जा भाई, तोर काम नहीं हे लाइव में। सोना कुमार पांडे, दीदी मैं आपका पूरा वीडियो देख चुकी हूँ, लेकिन आपको इंस्टा आईडी नहीं मिल रहा है। पर इंस्टा आईडी ना यूट्यूब में जैसे ओपन करूँ ना, यूट्यूब वीडियो वाले नहीं तो वहाँ पे यूट्यूब में लिंक है, मतलब इंस्टाग्राम के, तो आप मन जा के देख सकते हो। वैदिक ब्लॉग, तऊ जा भाई। विकास कुमार, आप कहाँ से बोलत? मैं भिलाई से हूँ। मौली गोस्वामी, हाय दी कहाथे, हेलो। लइका हा बुआ बुआ कथे, तुमन के भाई के लइका हा। इंडिया ऑल एग्जाम्स, अच्छा। राज साहू, मेरा नाम भी ले दो दीदी कहाथे, हाव। पूनम देवांगन, जय जोहार दी कहा, जय जोहार पूनम। का लिखा रहिस हे? चंद्र, तऊ जा भाई, जो कमेंट करत रहिस, ओकर बाद में तोर कमेंट ला नहीं देखना चाहूँ। मराठी सॉन्ग, भाई तऊ सोच समझ के कमेंट कर। घर में सब अच्छा है कहाथे एनजी के। हाँ भाई ठीक है। निषाद मन मोला बने लगथे कहा दिलीप कुमार पटेल। हाँ भाई। ये दे, नोबेल नाम ले में शरम नहीं रखो मिहा, जैसे बोलूँ ना वैसे बोल भी सकता हूँ। बहन आपके मेहनत आए ना, बहन आपकी मेहनत आए खेल जा। बाकी झन लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, इतना झन देखत हो। राज साहू, मेरा नाम भी ले दो ना कहाथे। ले तो हूँ भाई। राज साहू कौन गाँव के हस बता दे, तहुल बोल दूँ। दीपक साहू हाय, लोकेश ठाकुर हाय, शंकर पटेल का कर रही है? कुछ नहीं भाई, बैठे हूँ लाइव में और बहुत टाइम हो गया। बेस्ट ऑफ लक कहाथे। डोमन हाय बहन कहाथे, हाय भाई। एक से सेक आथे, एकर मन पास काम नहीं रहा है, हमन ला बोलथे तोर पास कुछ काम नहीं है का कर। भगवान तो पहले ना तोला बना के कलंक करे है ना। सुनीता साहू, दीदी को I love you बोल रहे हैं, जा पहले तमीज सीख के आ। पता नहीं कब सीखी। मोर माँ कर रहतीस ना, इमन सीख जातीस। मोर माँ तरीका सिखातीस सब। राजेश निषाद, आपका नाम मुस्कान निषाद। का सब्जी बनाए हे मम्मी दी हा? मम्मी दी हा का बने? भिंडी। आओ नाम लूँ सबके। रेखा वर्मा, मेरे को आपके लाइव वीडियो देखना बहुत अच्छा लगता है, क्योंकि आपकी आवाज़ बहुत अच्छी है दी कहा। Thank you Rekha Verma. जय श्री राम दीपक साहू। घर में सब अच्छा है? हाँ, सब ठीक है। रितेश चंद्राकर, शादी कब करत हस? कहा करबो भाई, अपन अभी मोर मम्मी बोलिस हे सुबह लाइव में कि जब तक हमन रख सकत हन रखबो, जब शादी करे के दिन होही ना, जब नहीं रख सकन तब शादी कर। टूरा मन इंस्टा आईडी मांगत हे, पता नहीं। आर्यन, आर्यन टीवी, तहूँ जा भाई लाइव से, नाम लेके ही मैं ब्लॉक करहाँ, समझे? तें बस एक इंसान नहीं हस, कलंक हस। कहाँ हे रुपेश निषाद के जस्ट बाद हे। छी यार, एकर नाम नहीं मिलत हे। मिल गे एकर नाम। जा भाई, टाइम वेस्ट हो जाथे आप मन के सेती। यादव, राधे राधे, का राधे राधे। कितना क्लास में पढ़ाई चालू हो गई और कंप्लीट भी हो गई। कोन ह नाम ले बोलत रहिस, ओकर नाम ले देथों बेचारा, कोन हरे? मैं एक टीचर हूँ, पर आपके जैसा कॉन्फिडेंट अभी तक नहीं आ पाया, कहाथे गीता कनवर। हमन ला ये मन जो लाइव में आथे ना, जो ऐसे शब्द बोलथे ना, वही मन हमन ला सिखाए इतना फास्ट जवाब दे बर। सीजी पाँव परत हों दी कहाथे, खुश रह भाई, जय श्री राम, जय जोहार सब कोई ला। तोर आवाज ह बने लगथे अउ सुनत रहव कस लागथे, सुनत रहव कस लागथे कहाथे। कोन हरे, काकर नाम ले बोलत रहिस? नरेश चतुर्वेदी, नेम ले लो मेरा दीदी कहाथे। हाँ भाई, नरेश चतुर्वेदी। ठीक। यादव, मोरो नाम ले ना, हेमंत यादव। राजेश निषाद, हाय। त्रिलोकी नाम है, मेरा भी नाम लो, नाम बोलो का। कोन लइका आवत हे? सुशांत साहू, मोरो नाम ले तो नोनी कहाथे। लइका मन आवत हे, परेशान कर दे, अभी लाइव ला ऑफ करे लग। नंदलाल चक्रधारी, राम राम दी कहात, राम राम भाई, कोन गांव के अस कहात, मैं भिलाई के हरों बहन। के साल होगे यूट्यूब चैनल चलात? अभी 7 महीना होए हे। हाँ दी, मिल गया आपका आईडी, मैं आपको फॉलो की हूँ कहाथे। बाप रे, इतना महंगा टमाटर। कोन टमाटर चटनी बनाए कहाथे? प्रिया पांडे अभी फॉलो करिस शायद 1 मिनट पहले। दारू नहीं है, उड़क गया मोरो घर। का तुहर डाहन नहीं गिरत हे, धूप हे। छवि साहू। अरे वो नंबर पूछे लागी। मंझधार महरे, जय श्री राम। तोर नंबर दे ना नोनी कहात, नहीं दों। एमा पैसा मिलथे नहीं? पैसा नहीं मिले भाई हमें अभी। सोना कुमार, मेरा आईडी है सीजी नोनी करके, आपको फॉलो किया हूँ दीदी कहात। नहीं पता कौन फॉलो करिस अभी। प्रिया पांडे फॉलो करे हे अभी। 200K कब होइस बहन कहाथे? 200K नहीं, 2K। 200 मतलब ना 2 लाख होही, और 20 मतलब 20,000। पढ़ाई लिखाई करथस कि नहीं वो कहाथे? करथों भाई, सबके टाइमिंग हे। दिन्नू, मोरो नाम ले ना वो कहात। हाँ भाई दिन्नू, अपन कास्ट भी बता दे, वहू ल बोल दूँ। हेलो, कहाँ से हो कहाथे? सीजी शौर्या, मैं भिलाई के हरों। मैं भिलाई दुर्ग जिला छत्तीसगढ़ से हूँ। राजनांदगांव में बहुत पानी गिरत हे कहाथे सुशांत। हव, हमरो हन पानी गिरही कस लागत हे। अरे दीदी, क्या कर रहे हो? सब ठीक है? हाँ, सब ठीक है। सीजी ऑफिशियल मैं भी करे हूँ दी कहाथे। जितना झन फॉलो करे हो ना, नोटिफिकेशन आ जाही, पता नहीं। राम राम, जय श्री राम। चलो, अब मैं लाइव ऑफ करत हूँ। राधा दीक्षा, अब शॉर्ट नहीं बनाती? शॉर्ट वीडियो बनाता हूँ, लेकिन अभी नहीं बनाता हूँ, कल बनाहूँ शायद, आज या कल। कल उपास रहूँ ना, तो ज़्यादा काम नहीं रही ना, तो कल फ्री रहूँ, तो कल वीडियो बनाहूँ। अंकित ग्वाले 01, सुशांत बाय नोनी कहाथे, बाय भाई। राजवीर, राजवीर, राजवीर। लेकर इसका ऊपर चढ़े, वो निकालूं। चलो बाय। ए ले मम्मा, अपना मोबाइल ले। बाय। और बाकी झन लाइक सब्सक्राइब कर दो संगवारी हो। बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ और राधे राधे सब करा। शाम को लाइव आता हूँ, ठीक, 5:45 बजे। किसमें मम्मा? आ? किसमें?